हाँ। आज मैं नइ खांव ओकर संग में। डोकरी ढाकरी लार बोहाथे, मोला खिक लागथे, नइ खांव। कस रे? हैं? सब दिन मोर जूठा खावत तोर दिन जात हे। अब का होगे? ओ बने रहे त खात रहेन। अब का होगे? अब मुखारी करथस? कइसे नइ करथन दाई? कइसे नइ करथन दाई? मुखारी ला धर के बुलत रथे, आदमी मन देखात रथे। आदमी ले फेंक देथस, नइ पकड़े हों मैं। मैं नइ खांव तोर संग। त मोर संग में नइ खास? नइ खांव। हाँ, त ते खा ले, मोर बर बचा देबे। अच्छा, ते सियान आदमी बइठे रहे, मैं खांव, तोला शरम नइ लागे? नहीं, मोला शरम नइ लागे। ते सियान आदमी हस, ते पेट भर खा, अब मोर बर बचा देबे। जूठा नइ करबे, मैं जूठा नइ खांव। कइसे दिमाग, ए बेटी, दउआ, अइसे खाहूं त जूठा होही धन नहीं बेटी? पेट भर खा, अब बचा देबे, जूठा नइ करबे। मैं सियान आदमी, सहे नाम शरीर मोर हा। हाँ। तिही खा ले, चल, ते मैं खाहां त सब ला खा दे। खा ले। दे। सबे जम्मे ल खा ले, जा। ए दादा, अतकी लामा बटकी में खात बनही। अउ कछु चीज ला खाबे, मुंह ला टेढ़ा नइ करबे त मुंह में जाही, अउ टेढ़ा कर तो साला छाती ला हरकत हे। इसने खात नइ बने, इसने बइठे ले पोसाही एमे। इसने खात बनही। या, इहां तो कुछु नइ हे रे। हैं? पानी पसिया ल पी के जाबे कहिती हे रे। ए डोकरी! काय रे? एती आ। खा दे रे बेटा। हाँ, खा दे रे, पेट भर खा दे रे। हाँ। अरे? मोला खा के जाबे कहिके रोके हस, ई पसिया ला देबे। हाँ, हाँ, हाँ। ए दादा, ए दादा, पसिया ल दिसे, रा, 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 इज्जत ला नइ ले, रा। इज्जत का तो बर्बाद कर दूं। कइसे का गांव में हाँक पारहूं। रा, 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 मोर इज्जत ला नइ ले। मोला रोक। ए! हाँक पारहूं। चुप, चुप, चुप। देख। ये दाई मोर करम फाट गे रे। भैंसा गोबर सरल दे रे। का बा? ओ फटान छूटा जाही। चुप! रा तो बेटा, हाँ? मैं एके झन रहितेंव त अलग बात रे। हाँ। तोला रोक के राखिस हे तोर कका हा, अई काली अइसे बिलइया हा हमला पसिया ल कइसे खाय ल दिही? अरे मोर घर में का चीज कमी हे रे? तोर घर में रहे ले देतिस, तोर घर में कुछु हे? अरे मोर घर में कहीं चीज के कमी अरे हे? कछु नइ हे, रतिस त देतिस। कइसे? हाँ, पसिया ल पियत हो तुमन। अच्छा। अउ पसिया ल देवा हे। चल पी। ए, पसिया ल पी के कइसे करही? हाँ, पी के कइसे करबे? टमटम ले पी दे, तरिया जा, पाइप ढीले रबे। चुप! पाइप ढीले रबे। अब जइसे जाही वइसे तो आही। ते मोर रीस ल नइ देखे हस। कइसे मोर मया भर ल देखे हस, जाने? कइसे करबे? रा तो मैं एके झन रहितेंव इंदल। मैं एके झन रहितेंव त अलग बात हे। तोला कौन काल में हो रोक के राखिस हे? अई पसिया ल ओकर डौकी काली ओकर ददा घले लानिस हे, धन संपत्ति जतकी हावे तेला रे। मैं जानत हूँ। एक काम कर। हाँ? तोर चाचा काला खावत हे तेन ला देख के आ। हाँ, ठीक। आई? हाँ। दुरिहा ले अइसे मुहाटी झांक के आबे। हाँ, अउ पसिया पियत हो त एक दिन हमू भी पी लेबो, कछु नइ होय। हाँ। अउ कोनो भात खात होही ना, हाँ। हाँ, तोला पूछहूं मैं। आई? मोला काबर पूछबे ते, हाँ? हाँ, तो खा के जाके रोक के राखबे, पसिया ला देबे। अरे, त तोर कका ह रोक के राखिस, मैं ह रोक के नइ राखे हंव। हाँ, मैं देख के आत हूँ। ते मुहाटी ले झांक के आ, अइसे करके काला खावत हे तेन ला देख के आ। हाँ, मुहाटी ले देखही त तो। अउ नइ देखही त पेल दिहूं मैं। जमुना। हाँ जी। चल, मोर बर खाना लगा दे। हाँ। ए दे जी, पानी। कइसे पानी अबड़े पीथो जी? प्यास लगथे जी। कोन बनाइस हे खाना ला? मैं बनाए हूँ जी। कइसे चिरई बरोबर खाथो जी? भूख लगथे लेकिन खवाए नहीं। तो काले घुचो में खवा। ए दे हे ना मोर सास सती, अउ ए दे हे ना मोर ससुर सती। बने खा ना जी। ए दे हे ना तोर सती। ता तो मोटाबे जी बने। ए दे हे काकर सती जानत हस? हमर होने वाला बच्चा के सती। ओकर नाव का नाव रही जानत हस जी? का नाव रही? प्रदीप रही। ए प्रदीप के पापा कहूँ। ए काकी! ए दाई। काय बाबू? हैं? दरवाजा खटखटा के आ नहीं सकते? आ, देवार हे तो खटखटाते न, खुला हे तेला काला खटखटा? काय? काका कहाँ हे? खाना खात। खात हे? हाव। ए काका, खात हस? त खात रहे। खात रहेन गा, लेकिन तोर जूठा नहीं खाए ले मोला बोध नहीं लागे। ओकरे बर आ गेंव काका। आ दे, अतका ल दे, मैं खाहूँ। अउ नहीं मिले तो। दे ना गा। तोर काकी आ गिस ने, अब अपन खाई। ए, दे ना जी। दे ना काका। दे ना जी। ए काकी। काय बाबू? देख ना, नहीं देथे वो। दे दे ना जी, लइका तो ही। जा, तुमन हाथ धो के आओ। उठ। उठ। जा, उठो। उठ ना। जा। अच्छा रे, घलक ढील दे बही राजा। अब मरत रह डोकरी ते, मोला का करना हे? मोला मिल गे। ए बाबू, तोर पाँव म रथों बाबू, एला नी बताबे। कोन ला? ए खात हे तेला। हाँ, कोन ला नी बताओं? ओ डोकरी ला। काबर? का दुख ला बताओं बाबू, तरिया पाँव बढ़ जाए हैं। हाँ। का चारी का चुगली गोठियात रथे बाबू। तोर? ता? दुरहा पटनी देते। का करबे बाबू, सास हे कहिके नी मारों। सास हे कहिके नी मारा, त सास हे कहिके गोठियात काबर हस? एक दिन भजिया बना के खात रहेन हे बाबू। हाँ। त कइसे कहिस? हाँ। ए बिलाई, तोर बाप घर के ही कहिस बाबू। तोला? ता? बिलाई कहिस? ता? पुचुर, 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 पुचुर काते जाथे बाबू। हाँ। सियान मनखे। मनखे। एक कौंरा खा लेथिस। खा लेथिस। अउ कोनो कोंटा पड़े रथिस बाबू। चुपचाप पड़े रथिस। ता? पुचुर, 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 पुचुर काते जाथे बाबू। हाँ, एक बात करबे। कइसे? सोना देख के उठा कचार देबे। का करबे बाबू, सास हे कहिके नी मारों। त सास हे कहिके नी मारत, मत गोठिया। कका, कका, हाथ नी बताबे तोर कका। कका। दिखास रे। दिखास। खात हूँ। काला तोर काकी ला उठा कचार, काला कचारबे कहत रहे? आय? काला कचारबे कहत रहे का तो? कचारबे? हाँ। कचारबे नहीं कहे के कका। काकी ला एक ठन अचार दे कहत रहे। हाँ, मैं काला कचारबे कस। नहीं, अचार दे कहेगा। पहले खाते। कतका बेर खाबे? आज तो होगा। गोड़ हाथ पिरात हे बेटा। गोड़ हाथ पिरात हे? हाँ, उधर बैठ जा, मन के खाबे, एक जुआर ले। मैं बोल पटक ले, उठ। गोड़ हाथ पिरात हे तो 5 मिनट खड़े रह। चुप रह। गोड़ हाथ पिरात हे तो 5 मिनट खड़े रहूं। हाँ, तो खान तो देगा। तोला खाना हे ना? खवैया नहीं, इहाँ ले उठा के उहाँ खवाबे आदमी ला। आराम से बैठबे जा। 1 मिनट ताकि खान दे। उठ रे, तोर खड़े रहना जी। तोर काकी गोड़ हाथ मसाज। नहीं, खान दे। उठ रे। खान देगा। आदमी ला, खवैया ला, गाली दे सकते हैं। के मिनट में खाबे? के मिनट में खाबे? 1-2 मिनट लागही। हाँ, तो आय, ये आधा घंटा हो गे, छेरी पठरू ला लेके मैं गोठानी में राख के आ गे हों। हाँ। ऐ? हाँ। अउ ते ओतका बेरा ले खाना नहीं खाए, जतका खाना के ओतका माढ़े हे। अउ 2 मिनट में खा डारबे। हाँ। ये तो खा। चुप। ये ना जी। कौन खवाई? आकर ना बाबू। मैं खा। ना। हाँ। हाँ। आकर। हाँ? चल आकर। ए टूरा ल मुहाटी ले झांक के आबे केहेंव, काय करत हे अतका बेरा ले का? ए इंदर रे! ए टूरा! ए, मत बला। बाबू। ए इंदर! ए, मोर दे बलात हे, चल। ए टूरा! ए बाबू। ए इंदर! ऐ? काय? कैसे तोर मुंह गरू गरू लागत हे रे? मोर मुंह गरू लागत हे? हाँ? हाँ, मोर मुंह में वजन भरात हे। उठ। आवत हस रे? ये में दम जात हे यार। ए टूरा! काय? ए दे थोरे, ए दे सिथरी चटके, ए दे सिथरी चटके, भात खावत रहे का रे? हाँ। भात खात रहे? हाँ, जा देखबे तोर बेटा खात हे। काला खावत हे? कतका दिन के पुराना चावल ला रांधे, अतकी लरम, अतकी लरम, वो भात ला टट टट ले थारी म जोराए हे, अउ लरम के मारे तीरे तीर लहत लहत के गिरत हे। हाँ, अउ तीरे तीर सब्जी। का सब्जी रे? हैं? का सब्जी बेटा? का सब्जी? हाँ। रमकेलिया, भिंडी, रमकेलिया, भिंडी, बैंगन, भांटा, पताली, टमाटर, गोंदली, प्याज, झुनगा, बरबट्टी, जा देखबे जा। रात रे। ए भिंडी, रमकेलिया, बैंगन, भांटा, टमाटर, पताल, गोंदली, प्याज, झुनगा, बरबट्टी अलग अलग रे। अब बता ना भाई। ओ मोला बता कथस। मोर बेटा ला सोचे का में रात हो, मोर दाई हा, मोर भतीजा टूरा ल मैं रोक के राखे हंव। राखे हंव। खाए ला, खाए ला दिन हे, देख के आत हंव। हाँ। हम ओ अंदर में बैठे, हमन बाहरी में, दुआरी में बैठे हन। हाँ। चलो सोचे काम होथे दाई। सोचे काम हे। रोगहा ला ओकरे पाय के मोर बेटा हे, तभो ले रोगहा कहा। हाँ। चल, एला धर। हाँ। एला धर, एला धर, देखाहूं, चल। एला देखाबे? एला देखाहूं, एला चल। धरा। चल। आ जल्दी आ। जमुना। हाँ जी। मैं कने आराम करत हूँ, मोला झन जगाबे। हाँ। चल रे। डोकरी दाई। काय? अब कतक दूर जाबे, जाओ, वंग बैठबे जा। अब्बड़ दूर आगे न जा। काला मोला बैठे बर कहात हस तें हा? तई ले धरा के रेंगात तो किसे दिखत हन? कैसे दिखत हन? चल तो, चल, ले तो, तोला संग देथों कस लागत हे। मोला बाहिर संग देथस रोगहा? वइसने सूट करे हे वो। वइसने सूट करे हे वो करत हे। ए दे। कहाँ चली सर? ए संजय रे! ए टूरा! ए जी, ओए। काय? तोहर माँ बलात हे। मोर माँ बलात हे? हव। कैसे ढेकारत आथे, देखा। खाही ते तो कैसे ढेकारत आथे। खा डारे माँ। हाँ, खा डारे। हाँ, तहूँ खा डारे नी। जा, पेट पेट ले खा डारे। कथरी ओथरी डसा लेबे जा, अउ खटिया में सूत जाबे। रात हो रे। नींद पड़ जात। मैं एके झन रहितेंव त अलग बात हे, तोर भतीजा टूरा ल ते कम से कम रोक के राखे हस, त ओला सोचे का मैं, तोर डौकी हमला काली अइसे ते पसिया ल खाए बर दिही। पसिया ला? इज्जत ला लिहां कहात हे हा। अरे। हाँ? पसिया ल दे। हाँ? काय? ये दे तो पसिया ल देखे ना। तोर फुटहा आँखी में बने देख। काय बर तो नीम का पसिया हे। लेकिन मोला विश्वास नहीं लागत हे माँ। काबर तोला विश्वास नहीं लागत? मोर नजर के सामने में दू ठी थारी में दाल, भात, पापड़, अचार, चटनी, सब्जी लेके पहले मैं बोले कि माँ बाबू ला पहले खाए बर दे दे बेटा, ओकर बाद में मैं बाद में खाहूँ। अब मैं खात रहेंव तो गेस बेटा। हाँ। देख पूछ, तो कैसे विश्वास करूँ मैं? खात रही तब तक गे हँव मैं। पूछ। खात रही तब गे हँव मैं। तहूँ ओकर तरफदारी मत करबे, मैं बता देत हँव। हाँ, वो खात रही तब गे हँव, तो खात रही तब नहीं जाके कहूँ। दार, भात, पापड़, सब्जी, अचार लेके आइस हे दू ठे थारी में कहत हस। अउ ते घर अंदर में बैठे हस, हमन दुआरी में बैठे हन। एती लानिस हे, अउ कोन जने कोटना में दे दिस, धन एती कुकुर ला दे, देखे हस? तो काबर चिल्लात हस? चिल्ला गली गली में तोर इज्जत ले दिहूँ, ऐसे धरे के ला बिरदा, ऐसे जाहूँ, ऐसे बरे के ला, ऐसे खेल, ऐसे करके इज्जत ले जाहाँ तोर। हाँ, तो सबसे पहले तोर इज्जत जाही माँ। इज्जत ले देखती तो पसिया ल नहीं देतिस खाए वाला। ओ कहाँ के बिलई आहे तेला, कहाँ काबर आनी बानी गोठियाथस माँ? आनी बानी के नहीं गोठिया, उतारू तो। ए, कर रहा था ऐसा करके मुँह तेल लेना नहीं है। अते तो सोरी डोरी करे हस, इते काबर बनत हते हैं? कहाँ के बिलई, कहाँ के सुखड़ी बामी, कहाँ के उतारू थोथना, सूरा थोथना के। अच्छा, चुप रह, मैं बलात हँव। अब बला। कहाँ के आय हाड़ी कम से कम थोड़ी सी लिहाज कर, नवा नहीं हो रहा, ऐसे। काय नवा नहीं हो रहा, लिहाज कर, मोला लिहाज करती तो पसिया ल नहीं देती मोला, काय बर? अरे चुप। कहाँ के हाड़ी कोयला लेना हे, करोस ला। यही का वो मोर घर, मोर द्वार में देख, मोला पसिया ल कौन कर मार, का रे? काहे? चुपचाप रही। जमुना। हाँ जी। हाँ तो। का होगे जी? बाबू हमारा खाए बर देस नहीं। तोरे सामने दे हँव, नहीं देखे हस का जी? वो खाए बर नहीं दे कहत हे, पसिया ल दे कहत हे। अउ गुस्सा हे तोर बा। चल, सियान आदमी हे, ओकर सामने में ना धीरे से बात करबे। आ। ले चल। माँ, ए माँ। काय? एती आ। काय? अरे ना। हाँ। चल, एला खा, ये काय देख। एला खाए बर दे कर। सही ले बता। ये तो धोवा नहीं जी, एला बछवा पिए बर दे रहेंव। ले। डाल। हाँ। ये धोवा नहीं, एला बछवा ल पिए बर दे रहेंव कहत हे। हाँ। तो कोन बछवा ए? कोन बछवा ए? हाँ। अब बछवा कबे तो मैं हरों। अ तेहा तो बाछी हस। चुप। बाछी वाला हो हे। ते काबर ऐसे तरह से झूठ बोलत हस रे? कहाँ के बड़खा ना के छपकी हो? देख सुन जी, मोर घर, मोर द्वार, मोर संपत्ति में ते मोला पसिया ल खाए बर देबे। देख सुन जी, हैं, का का खाए बर दे हँव तेला? हाँ। अरवा चावल नहीं खाँव किहिस ना, तो उसना के चावल बना दे रहेंव। मूंग दाल नहीं खाँव किहिस ना, तो रहेर के दाल बना दे रहेंव। अउ करेला भुजिया नहीं खाँव किहिस ना, तो भिंडी के भुजिया बना दे रहेंव। अउ साथ में पापड़ अचार भी रहिस जी। लहसुन। गोंदली। चुप रह। एकर बात ला सुन कहत हँव, तोला लहसुन गोंदली नहीं कहत हँव। लहसुन कहे तो मैं गोंदली हे। अरवा चावल नहीं खाँव कहे हँव तो उसना बना दे रहेंव कहत हे। हाँ। आई, अउ उरिद दार नहीं खाँव कहे हँव त राहेर दार बना दे हँव कहत हे। करेला भुंजिया नहीं खाँव कहे हँव त भिंडी के भुंजिया बना के दे हँव कहत हे। अचार दे हँव, पापड़ दे हँव कहत हे मोला ए। हाँ। ए बात ला सुनत हँव त मोला कइसे लागत हे? कइसे लागत हे? फाड़ जा रे धरती में खड़े रहतेंव त अइसे लागत हे बेटा। धरती ले फटो के खड़े रहबे। हाँ। कि बोजा के मरबे? चुप। फाड़ जा रे धरती खड़े रही गा। का काम बटो तोला? ते काबर इस तरह से झूठ बोलत हस रे? नेवइन गतार। कहाँ के नाक के, कहाँ के उतारू थोथना के। ले माँ, फिर से बना के देहूँ। कहाँ हम मोला करेला आ जाता। एकर बातचीत हर कइसे जात हे, अउ तोर बातचीत हर कइसे जात हे माँ? हाँ, ओकर बातचीत तोला बढ़िया लागत हे, मोर ह करू करू लागत हे तोला। ए दाई, असना दावर बस्ती में ते ह सियानी हस वो, तोर पाँव परत हँव दाई, चल मोर घर के नियाला कर देबे, ए डोकरी खाए बर नइ हे मोर इज्जत, ए देरानी, ए जेठानी, ए काकी, ए बड़ी, मोर घर के नियाला कर देबे, ए डोकरी खाए बर नइ हे मोर इज्जत, एती ए, अपसगुन कहाँ रे रिश्ता ही? मैं ह चिचियात रहेंव त तोर इज्जत चल देत रहिस। हैं? मैं चिचियात रहे हों त तोर इज्जत चल देत रहिसे। अउ तोर डौकी हा, ए काकी, ए बड़ी, ए फूफू, ए मामी, ए भौजी कहिके दुनिया भर चिल्लात हे त तोर इज्जत नहीं जात हे। तो घर में तो तैं गुरु हस माँ। काय गुरु हमें हा? जैसे पढ़ात हस, सिखात हस, काय तोर चाल चलन ला सिखात हे मन। मोर आने मोर घर द्वार, मोर आने, हाँ, मोला ही पसिया ल खाए बर दे, कहाँ के नेवइन गतर हा। का का लेबे, खाए बर नहीं देव। का का लेबे? मारो। का का लेबे? ये दादा। ए दाई, ए बाबू। ओए! मोर छाती ला मार दिस बाबू। कोन हे? हमर सास हे बाबू। अरे महतारी, चुपे ना, कुछु नहीं होय। महतारी, एक का सह जा, जा। ये डोकरी ह सखी ह मारे बा, दुनों को ला धर के मुड़केर दूं। इंदल, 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 इंदल। देखत हस, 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 देखत हस। एला सियान मानत हमें। हाँ। अउ जवान आदमी के छाती ला भकरस ले मार देथे। भकरस ले मार देथे। मैं देखत हूँ। हाँ। अगर इस जगह में नहीं रहतिस ना, गिर के मर जा रहिते, अभी तक ले पुलिस आ जा रहितिस। तोला बांध के ले जाते। हाँ। हाँ। ऐसे तो चाल चलन चलत हे। इंदल, ओकर छाती ल मारिस हे कहत हे। हाँ। ओकर छाती ल मारिस हे, जे ओकर छाती ल मारिस होही बेटा। हाँ। जे ओकर छाती ल मारिस होही ते भाजी भांटा के मांस खाही रे। जे ओकर छाती ल मारिस होही बेटा, हाँ। मैं किरिया पार के कहत हों रे, जे ओकर छाती ल मारिस होही ते भाजी भांटा के मांस खाही। कम किरिया हे। पर जाने किरिया बेटा। हाँ? ये भाजी भांटा मांस ला तो कुकुर नहीं खाए। जहर हे यार। हाँ, ओला खा के मरही कहत हे। कतका बेर मारे हो ओकर छाती ला? ए डोकरी चुपचाप रह। सरही, सरही मुंह के, सरही दांत के, टोनही, अपसगुन। कहाँ रहे रे मखना मुड़ के डोकरी? ये दाई, एला मैं काय का? रोगही, भेर्री, अजलही, टोनही, रेमटी, सुखड़ी, बामी, ते तो टोनही, तोर ददा टोनहा, तोर खानदान टोनही, तोर भाव धार कर बता। हाँ, हमर खानदान टोनही टोनहा ना, मोर ददा टोनहा, हाँ। मोर दाई टोनही, हाँ। मैं टोनही, टोनही। तोला खांव, हाँ ना। तोर डौका ला खांव, अउ तोर बेटा ला घला खांव डोकरी। खा, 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 खा रे, ए, सुखड़ी। ए! ए, पान मास नहीं। दे दिया। सॉरी स्वामी, मुंह से निकल गे जी। तोर पाँव परत हों स्वामी। उठ। कहाँ ले सीखे हस रे? हैं? कहाँ ले सीखे हस? वो तो चार पांच जगह ले सीखे हस। कहाँ ले सीखे हस? चार पांच जगह ले। हैं? अरे, वो सियान आदमी हर अनपढ़ हे। ते पढ़े लिखे तो ग्रेजुएट आदमी हस, 10वीं पढ़े हस का? बड़ पढ़िस हे। हैं? ओकर अधिकार हे तोला दो शब्द कहे के। तोर सहे के अधिकार हे। एमन सुन के रहिए यार। हैं? ये कहाँ के मनसे? ओला ओ टोनही कहत हे, ओला ओ टोनही कहत हे, आस पड़ोस के मन सुनत हे, तो कतक बेइज्जती होत हे रे तुम्हार? अरे, हैं? बेइज्जती ना देखत हे यार। सबसे पहले गलती तो ये करे हस, मोर बिना इजाजत के घर से बाहर निकले हस ते हा। ये घर के इज्जत हस मोर। आज से दोबारा ऐसे गलती नहीं होना चाहिए। अगर दोबारा गलती होइस, तो फिर वापस मत आबे ते हा। ले तो मारबे, ले ना मार। गुर्री गुर्री देखा, तोरू बहुत सही होनी। ले ना मार। अरे, तोला मारहूं। ले ना मार ना। नहीं, नहीं, तोला ले ना मार ना। हाँ? ले तो मार। ले तो। यार, मारे खा बर ले ना मार। ए गांव के पंच, ए सरपंच, ए देरानी, ए जेठानी, हमर घर गोसिया, हमर सास ह माटी तेल छिड़क के मोला मारत हे। ये दाई, मैं नहीं बांचों स्वामी, ये दाई, मैं मरी जाहूं, नहीं मारना। उठ। माटी तेल कहिके ना, बस्ती में फंसा दूं तोला। अच्छा, बस्ती में वैसे करके फंसाबे? के झन ला फंसा के राखे ने? हैं? अब फिर दूसरा घर करे बर जाबे? बेटी बर मोला बात सुनना पड़त हे। तोर बर बात सुनना पड़त हे मोला। तोर हाथ ला तो लुको मार दिस बने। का लुको मारिस हे? मोला मार। ओकर का गलती हे जो मैं मारे हंव मैं? अच्छा, का गलती हे? मोर का गलती हे तो मोला? का गलती हे? तोर पहले गलती हे, मैं शादी नहीं करों कहत रहे, काबर शादी करवा मोला? मैं का जानों छुछमुही ला इसने करही। नहीं जानत रहे, तो मोला शादी काबर करवा? एहर नाव पारा डिस्ट्रिक्ट के, नाव पारा जिला के, खाए बर एकर राज में कैसे करथे? खाए बर भाजी, अउ बताए बर कुकरा, अउ पहिरे रही लुगरा, त ऐसे चारों दहा उघरा। आदमी हे। अच्छा। हाँ, जाने? अच्छा। एला मैं जानत रहे इसने करही कहिके। हैं? लड़ाई झगड़ा मत करो माँ। काय लड़ाई झगड़ा? बेइज्जती होथे हमर घर के। काय बेइज्जती होथे? हैं? काय बेइज्जती होथे रे? काय बेइज्जती नहीं होथे? हैं? काय बेइज्जती नहीं होथे? ए, इंदल। हैं? एमे झगड़ा लड़ाई में कोई मतलब नहीं है। हाँ, ठीक है। ए, चुपचाप तो डौकी ल धर ते भाग। ए, काका, तोला एक बात कहूँ। का बेटा, का? नून ला पानी में लगा देबे अउ नून ला पानी ले निकाल के ले निकलही। हो, अउ निकलेगा वो। घुर गे। घुर गे। ते दोनों के घुर गे। हाँ। अलग कर दे। कोन ला अलग करिहौं? अलग कर दे। अरे कोन ला अलग करिहौं? अलग कर दे। हमन डोकरी बुढ़वा उतार के पीबो। तोर थोथना बुढ़वा उतार के। डोकरी बुढ़वा उतार के पियत हे। ए चुपचाप तो डौकी धर मोर घर ले भाग। ए जी, यदि याद होते हाँ, ते मोला कतक मया करथे। बनेच। अबड़े मया करथस ना? तो मैं ए तोला पूछत हूँ मैं, हाँ, ते हा के के झन लड़की ला शादी करके ओकर मन के जिंदगी बर्बाद करबे हैं? मोला ए चाहिए कि घर के नियाव चाहिए। अगर डोकरी रही ना, तो मैं घर में नहीं रहा, अउ मैं नहीं रहूँ तो डोकरी ला खेद। हाँ, हाँ, तोला राखी रे, कहाँ के सुरा मुँह के, तोला राखी, तोला। काबर? ते तो काय मोहनी दे दे तोला। कोन काय मोहनी दिही माँ? ते वो मोहनी दे दिस बेटा तोला। ईमान से मैं जानत हूँ, दारी नावा नावा सीखिस हे मोहनी बनाए बर। कहाँ? आई? कहाँ ले? ओ, कई ठा गाँव ले बनात हे। अच्छा। हाँ। काकरो मोहनी कोई ला नहीं लगे माँ। कैसे? काकरो मोहनी कोई ला नहीं लगे। कैसे नहीं मोर लगे? बात ला नहीं माने, हाँ। तो आज भोगबे दे। काय भोगे मैं, हाँ? चुपचाप ते मोर घर से निकल। ये दाई इनाल। चुपचाप। देख तो मोर बुढ़त काल में चार पन में मोर एक पन बाँचे बेटा, मोला घर ले निकल जा कहात हे। तोला तो नानपन ले चेतात हूँ। काला? हैं? एक ठन बेटा हे, वो मुड़ में नहीं चेघा, नहीं चेघा के मोर बात ला माने। नहीं माने। अब मुड़ में चेघाए। हाँ। अभी डोकरी बुढ़वा दुखपात हे। चुप रह। डोकरी बुढ़वा दुखपात। डोकरी बुढ़वा दुखपात हे वाला। ते भाग, मोर घर भाग। काबर भागे हो? भाग। मैं नहीं भागों। मोर बाप के घर भाग। ए, तोर बाप के घर नहीं कबे। मोरे आए में घर में काय रहिस रे? पूछ ले, मोर दीदी ए दे हाथ बैठे। मोरे आए में घर में काय रहिस रे? कमा कमा के, कमा कमा के मोर कंचा चुंदी पाका हो गे। समझ गे? तोला देख के मोर सारी जिंदगी ला खोहार कर दे। आज कहाथस ते आनी बानी गोठियाथस। चाहे ते जिंदगी ला खोहार कर, चाहे कमा कमा के मर जा। हाँ। यार मोर बाप के घर माँ, तोर बाप के घर नहीं हो। मोर घर हे। हाँ? अब मोर बाबूजी ला कमा कमा के मारे हस ते। का सबूत हे तोर कर तोर बाबूजी ला मारे हों तेला? सबूत कथस? हाँ? ए पारा मोहल्ला सब जानत हे। काय मोहल्ला जानत हे? अभी तक ले ढेलवानी रहे छी। अच्छा। तोर बाबूजी ले मैं मारे हाँ? हाँ। का सबूत हे? काय जानत हे ते? पूछा तो मोर बड़े बाबू। कहाँ तोर बड़े बाबा? हाँ, ये, ले, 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 बने नहीं आय कर, हाँ, बड़े। बने नहीं आय कर, हाँ, तुमन हमें बता देत हन। अच्छा, अउ कहना हे? हाँ, एक चपकी दारू ले ली। ले, घुस देथे। मोर बाबूजी के संगवारी हस तेहा। एक के दारी बिहाव होय हो तुम्हर। एक के दारी कमाए बर गे हो। ऐ, मोर माँ हर रानी भोग करे हे, घर में बैठ बैठे के खात रहिसे, अउ मोर बाबूजी ला कमवा कमवा के मारे हे ना। हाँ, मारे हे। कैसे? कैसे? का बोलिस, नहीं सुने? ओमन का जानही रे? ओमन तो मैं एक चपकी दारू दिहा कहे रहता, नहीं देहा, ओकरे पागे तोर अंगत गोठिया दे। अच्छा, माँ, सच्चाई हर आ जाथे सामने में, लड़े झगड़े में कुछ नहीं है। काय? भाग पट्टी में खत्म। भाग। ए जी। जब भी देखबे कलर किया लगे, कलर, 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 कलर। सियान आदमी कोई करे एक मुठा खा के कोई कोंटा में पड़े रहते। हाँ, कलर, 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 कलर लगे छे। ए जी, ये काय? आ तो। काय? हमार कुआं कोती हाँ, नी फेंक, बस सही होती खेत। बेटी ला, कहाँ रहे रे? मर जा, जा, सर जा। जा, ओ तरिया पार में रहबे, कावा हगनी नोके जा। कोट कोट ले खा लेबे, अउ मने रहबे उधर पारे रहबे। तोला तो कुकुर घलो नहीं सूंघी रे। जा। कहीं कछु है जोड़ी, लेकिन आज मोर इज्जत ला राखे हे स्वामी, पति हो तो ऐसा पति हो। मोर राजा हूँ। चल। हैं? आज मोर चार पन में एक पन बाँचे हे। हाँ। आज मोला ये घर ले निकालत हे। हाँ। नरवा कहत हे आ, नरवा कहत हे जा, घर कहत हे आ। त ते नरवा में रथस। त नरवा जा कहत हे। ऐ, आने कई बार करे। मोर चार पन में एक पन बाँचे बेटा, आज मोला बुढ़त काल ले घर ले निकालत हे। आज मैं जी ला, मोर जी ला नहीं राखों, आज एला फंसाहूँ। फंसाबे? हाँ। आ तो, आ तो, आ तो। फंसाए बर जानथस? हाँ। डोकरी दाई, ऐ? मैं भी काल गे रहें फंसा के। दिन भर बैठे बैठे, बैठे बैठे, कतको बेरा नहीं फंसे। ते तो फंसाए बर जानत हस। का चारा में फंसथे? तोर मुड़ी चारा में फंसथे, मैं गाड़ी खेले जात हूँ। तो कैसे फंसाबे? कैसे फंसाबे त? गाड़ी खेले जात हूँ। हाँ, तो कैसे फंसाबे? अरे जात हूँ कुआं में कूद के मरहूँ। कुआं में? हाँ, थाना पुलिस होही। कहाँ मरे हैं? कुआं में कूद के मरहूँ, थाना पुलिस होही, एला बांध के लिही। का में मरबे? कुआं में, कुआं में। आता, आता। जिंदगी में जानबाज भी कुआं में कूद के नहीं मरे। काबर? कुआं में मरत नहीं बने, सकेला हो जाथे। तोला मरे बर हे तो तरिया में जा, डुबक डुबक के मरबे जा। कुआं में नहीं बने, सकेला हो जाथे। तरिया में जा। तो तरिया में ज्यादा पानी होही का तो बेटा? ते मरोइया अस। ते मरन जाबे, पानी ला कटबे। हैं? ए में रोबे, घर में रोबे, चल। इकरा रो रो के मरिहूँ आज, प्राण ला त्यागिहूँ मैं आज। तई गली में नहीं रो ना। मैं आज रेमड़ा घलो नहीं जाऊँ, इकरा मरिहूँ आज मैं। रो। आज रेमड़ा जाना हे मोला, मैं नहीं जाऊँ, आज इकरा रो रो के मरहूँ। मैं का कर डारेंव दाई, मैं का कर डारेंव ददा, मैं का कर डारेंव मोर मुरी के दाई। ए, सड़ेला तो भाग ले, भाग ले, भाग ले, भाग, भाग, भाग। कोई तो बारी में पेल दिस, बारी में पेल दिस, अभी तो खुंदा रमदा के मरे रहे। नी बैठ के गली में नी रोके, माने नी। चुप रह। चुप। रो रो के मरे हंव मैं, मोर जी ला नी। अउ रोबे। ये जंगल में गए काटे ले रोहिना, दुख भोगे बर होगे वो दाई। ये बारोच महीना वो मोर मुरी के दाई। ए, पीछे रे, पीछे रे, झर्रा, झर्रा, झर्रा रे, झर्रा रे, झर्रा रे। ए, ए दे बिला में खुसर गे। ओ दे बिल में खुसर गे, देख। तोर पीछू में काल हर किंदरत हे, रोना गाना बंद कर। हैं? चुपे ला। ए टुरा, मोर चार पन में एक पन बांचे, रोगहा मोला घर ले निकालत हस। जा, मोर निकले में कभू चैन सुख से नहीं। पहली बात तो डौकी लइका नहीं होय। कोने कथे लइका नहीं होय कहिके? 3 साल में चार ठा लइका फेंक दूं डोकरी। ए भाई, इंदाल, आय? 3 साल में के ठा लइका कथे रे? चार ठा लइका। 3 साल में चार ठा लइका कहाथे त ए सूरज जनम आत रिहिस का रे? डोकरी, 1 साल का जुड़वाई। रोगही बेर्री जा, जुड़वाई कथस, तोला लोग लइका होबे नहीं करे रे। इसने वो बिलई ला सरापत रहे त आते सार गुड्डू होइस रोगही। भाग कोते हमर घर ले। ए! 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 मेरे को कुतिया बोलती है, ये बात दिल्ली तक जाएगी हरामजादी, और सुप्रीम कोर्ट मैं खुद लेकर जाऊंगी, तेरे साथ केस लड़ूंगी, तेरे दांत को करट करट चाबूंगी और केस लड़ूंगी, समझ गए? जा, मोर निकले में कभू चैन सुख से नहीं रहत, मैं तोला सराप दे के जात हूँ रोगहा। वो तो सिंगल। आय? देखत हस बेटा? मैं तो नहीं देखा, तो ओधा में हूँ। चुप रह। ओधा में है। ये दुनिया में, हाँ, कभी भी बेटा बेटी को माँ बाप सराप नहीं देना चाहिए। नहीं देना चाहिए। अक्सर करके महतारी, हाँ। 10 महीना ओदर में लेके कतक तपस्या करके ओला जनम कर रथे, अपन कंचा में सुत के, सुखा में सुता के, छोटे से लेके बड़े करथे, बड़े से लेके नौजवान करके शादी बर ब्याह करथे। करथे। महतारी के बात हर लग जाथे। लेकिन मैं खुद के माँ ए। खुद के माँ ए। एके ठो ओकर आँखी हूँ। आँखी हस। एके ठो बेटा हूँ। एक ठन बेटा। अगर मैं मर जाहूँ तो? सर्वनाश। सर्वनाश नहीं कहे। हैं? संत, सत, संत। संत नाश। संत नाश। ए, वंश नाश का? वंश नाश हो जाही बेटा। वंश नाश हो जाही। अउ ते तो बियाह नहीं हो कहा था। हाँ। हमर तो वंशेच नाश हो गे। हाँ। हैं? हाँ। अब मोला सराप देके जाथे, देखा तो। तोर किस्मत ऊंचा हे कका, तोर तकदीर ऊंचा हे, तोर भाग ऊंचा हे। कैसे? देख, संसार के माँ बाप अपन बेटी बेटा ला मना करत हे, शराब नहीं पी रे, जुआ नहीं खेल रे, गलत रास्ता नहीं अपना रे कहत हे, लेकिन आजकल बेटा मन मानत नहीं, चोरा चोरा के पियत हे। अउ तोर खुद के माँ तोला सराप देथे, पी रे पी। पिए के सराप देथे? का सराप? मोला सरापत हे रे बैरी। सरापत हे? हाँ। बेटा, हैं? सियान आदमी रे। रिस में कह दे। हाँ। महतारी मोर जी दुखत हे।